छत्तीसगढ़ म आगामी विधानसभा चुनाव ल लेके आम आदमी पार्टी रायपुर के बाद अब बिलासपुर म करही चुनावी शंखनाद। 2 जुलाई के साइंस कॉलेज मैदान म दिल्ली के सीएम अरविंद केजरीवाल अउ पंजाब के सीएम भगवंत मान होही शामिल। 1 लाख लोगन के भीड़ जुटाए के हे तैयारी। भिलाई वैशाली नगर विधायक विद्या रतन भसीन के होइस निधन। विधायक भसीन रायपुर के हॉस्पिटल म 15 दिन ले रहिस भर्ती। यूरिनल इन्फेक्शन के समस्या के चलत अस्पताल म रहिस भर्ती। विधायक भसीन के निधन ले शहर अउ भाजपा संगठन म शोक के लहर। बलरामपुर रामानुजगंज वन परिक्षेत्र अंतर्गत ग्राम कनकपुर के जंगल म गुरुवार के हाथी दल ह एक चरवाहा परमेश्वर यादव ल कुचल के उतारिस मौत के घाट। वन विभाग के टीम अउ क्षेत्रीय विधायक बृहस्पति सिंह सहित बड़े संख्या म ग्रामीण बिहनिया शव करिस बरामद। बलरामपुर रामानुजगंज के रघुनाथ नगर थाना क्षेत्र म गाज गिरे ले तीन लोगन के होइस मौत। उहें, चार महिला गंभीर रूप ले झुलसिस, चारों ल इलाज बर अस्पताल म कराए गइस भर्ती। वाड्रफनगर विकासखंड के ग्राम हरिगवां के महिला मन बीने गए रहिन महुआ, तभे होइस हादसा। बीजापुर जिला के 13 ले ज्यादा गांव म दिखिस डायरिया के प्रकोप, ग्रामीण उल्टी दस्त ले हे ग्रसित। पाछू 2 दिन म करीब 300 ले ज्यादा मरीज इलाज करवाए पहुंचिस अस्पताल। जगह नइ होए ले गांव के बालक आश्रम म करे जावत हे इलाज। कोंडागांव के फरसगांव थाना क्षेत्र अंतर्गत बोरगांव म प्रतिबंधित हाईब्रिड मोंगरी मछली परिवहन म होइस बड़े कार्रवाई। आंध्र प्रदेश ले उत्तर प्रदेश ले जावत 3 टन मोंगरी मछली करे गइस जब्त, जेकर 4 से 5 लाख रुपया हे कीमत। मत्स्य विभाग, राजस्व विभाग, पुलिस विभाग ह करिस संयुक्त कार्रवाई। बलौदाबाजार जिला म रेत माफिया शासन के नियम ल ताक म रख के महानदी के सीना छलनी करे म हे उतारू। पर्यावरण विभाग द्वारा वर्षा ऋतु शुरू होत ही रेत के उत्खनन बंद करे के हे नियम, लेकिन रेत माफिया द्वारा करे जावत हे उल्लंघन। जिला खनिज विभाग हे मौन। छत्तीसगढ़ म परत भीषण गर्मी के बीच बदले मौसम ले लोगन ल मिलिस राहत। प्रदेश के अधिकांश हिस्सा म होइस बारिश, जेखर ले मौसम के तापमान म आइस गिरावट। उहें, प्रदेश के एक दू स्थान म गरज चमक के संग बारिश, बिजली अउ आंधी चले के हे संभावना। कोरबा दीपका थाना क्षेत्र म बेटा बहू ह सास ऊपर पारिवारिक विवाद के कारण चाकू ले करिस हमला, जेकर बाद शिकायत करे पहुंचे महिला अउ ओकर परिजन दीपका थाना म घंटों करिस हंगामा। घायल महिला अउ परिजन ह दीपका थाना पुलिस ऊपर एफआईआर दर्ज नइ करे के लगाइस आरोप।